ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। रमेन डेका ह आज छत्तीसगढ़ के 10वां राज्यपाल के रूप म लीन शपथ। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन हे कि राज्य सरकार प्रधानमंत्री आवास योजना शहरी के तहत गरीब परिवार मन ल आवास दिलाए बर प्रतिबद्ध हे। अउ बीजापुर जिला म 1 लाख रुपया के इनामी समेत पांच झन माओवादी मन आत्मसमर्पण करीन। सुकमा जिला म सुरक्षा बल ह माओवादी मन के स्मारक ल करीन ध्वस्त। अब समाचार विस्तार ले। आज राजभवन के दरबार हाल म आयोजित समारोह म रमेन डेका ह छत्तीसगढ़ के 10वां राज्यपाल के रूप म अपन पद के शपथ लीन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह उनला शपथ दिलईन। राज्यपाल श्री डेका ह ईश्वर के नाम म शपथ लीन। ये अवसर म प्रथम महिला रानी डेका काकोटी घलो उपस्थित रिहीन। प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ मुख्य न्यायाधीश ह राज्यपाल श्री डेका ल पुष्पगुच्छ भेंट कर उंखर अभिनंदन करीन अउ शुभकामना दीन। ए समारोह म मुख्य सचिव अमिताभ जैन ह श्री डेका ल छत्तीसगढ़ के राज्यपाल नियुक्त करे बर राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू डहार ले जारी वारंट ऑफ अपॉइंटमेंट ल पढ़िन। शपथ ग्रहण समारोह के शुभारंभ अउ समापन सेरेमोनियल पुलिस बैंड डहार ले बजाए गे राष्ट्रगान संग होइस। ये अवसर म राज्य गीत के धुन घलो बजाए गिस। शपथ ग्रहण के बाद श्री डेका ल गार्ड ऑफ ऑनर दे गिस। ये अवसर म उप मुख्यमंत्री अरुण साव समेत मंत्रिमंडल के अन्य सदस्य, सांसद बृजमोहन अग्रवाल, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधायक मन उपस्थित रिहीन। शपथ ग्रहण समारोह के बाद राज्यपाल श्री डेका आज नई दिल्ली बर रवाना होगे। ओमन उहां राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के अध्यक्षता म राष्ट्रपति भवन म आयोजित होवइया दो दिवसीय राज्यपाल मन के सम्मेलन म शामिल होही। ये सम्मेलन 2 अउ 3 अगस्त के आयोजित करे जाही। एखर पहिली राज्यपाल श्री डेका आज आदिम जाति विकास मंत्री रामविचार नेताम के नवा रायपुर स्थित निवास के गृह प्रवेश कार्यक्रम म शामिल होइन। ये मौका म ओमन निवास परिसर म रुद्राक्ष के पौधा लगइन। प्रदेश के मुख्य सचिव अमिताभ जैन के अध्यक्षता म काली मंत्रालय म प्रधानमंत्री ई-बस सेवा योजना के अंतर्गत राज्य स्तरीय स्टीयरिंग कमेटी के पहिली बइठका होइस। बइठका म समिति डहार ले राज्य के अलग-अलग शहर म सार्वजनिक परिवहन सुविधा बर बस मन के स्वीकृति प्रदान करे गीस। समिति डहार ले रायपुर बर 100 मिडी ई-बस, दुर्ग भिलाई बर 50, बिलासपुर बर 35 मिडी अउ 15 मिनी ई-बस अउ कोरबा बर 20 मिडी अउ 20 मिनी ई-बस मन के स्वीकृति के प्रस्ताव के अनुमोदन करे गीस। बता दन कि शहर मन के सार्वजनिक परिवहन के ढांचा ल दुरुस्त करे बर केंद्र सरकार डहार ले पीएम ई-बस सेवा योजना शुरू करे गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन हे कि राज्य सरकार प्रधानमंत्री आवास योजना शहरी के तहत गरीब परिवार मन ल आवास दिलाए बर प्रतिबद्ध हे। ओमन किहीन कि ए बछर जनवरी ले जून महीना तक राज्य म 30,000 ले जादा आवास मन के निर्माण करे गे हे। श्री साव ह किहीन कि प्रधानमंत्री आवास योजना शहरी के तहत ए बछर जनवरी ले जून महीना तक 165 करोड़ 30 लाख रुपया के केंद्रांश अउ 94 करोड़ रुपया ले जादा के राज्यांश स्वीकृति करे गे हे। योजना के तहत 358 करोड़ रुपया ले जादा के राशि के भुगतान हितग्राही मन ल करे गे हे। ओमन किहीन कि केंद्र सरकार ले मंजूरी मिले के बाद ग्रामीण क्षेत्र मन म घलो आवास निर्माण म तेजी आही। उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह विभागीय अधिकारी मन के संग प्रदेश के सब्बो नगरीय निकाय मन म 27 जुलाई ले शुरू होय जनसमस्या निवारण पखवाड़ा के समीक्षा करीन। ओमन वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले आयोजित बइठका म सबो नगर निगम के आयुक्त, नगर पालिका अउ नगर पंचायत के मुख्य नगर पालिका अधिकारी मन ल जनसमस्या निवारण शिविर मन म मिलत आवेदन मन के निराकरण करे के निर्देश दीन। ओमन शहर मन के समस्या के निदान अउ जनसुविधा विकसित करे बर व्यापक हित म योजना बनाए बर किहीन। बइठका म अधिकारी मन ह बतइन कि जनसमस्या निवारण पखवाड़ा के तहत अब तक प्रदेश भर ले 19,500 ले जादा आवेदन प्राप्त होए हे। एमा ले 7,500 ले जादा आवेदन मन के मौका म ही निराकरण करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज 1 लाख रुपया के इनामी समेत पांच माओवादी मन पुलिस के समक्ष आत्मसमर्पण करे हें। ए माओवादी मन ऊपर लूटपाट अउ हत्या जइसन आने-आने वारदात म शामिल रहे के आरोप हे। आत्मसमर्पण करइया ये माओवादी मन ल राज्य शासन के पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रुपया के प्रोत्साहन राशि प्रदान करे गिस। उहें, सुकमा जिला म सुरक्षा बल ह माओवादी मन डहार ले बनाए गे स्मारक ल ध्वस्त कर दे हे। मिले जानकारी के अनुसार, ए स्मारक माओवादी मन ह टेकलगुड़ा इलाका के तिम्मापुर गांव म बनाए रिहीन। केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के कोबरा बटालियन अउ जिला पुलिस बल के टीम ह ये कार्रवाई करे हे। रायपुर के शंकर नगर स्थित शासकीय शिक्षा महाविद्यालय म सत्र 2024-26 बर एमएड अउ बीएड म प्रवेश बर आवेदन के प्रक्रिया काली 1 अगस्त ले शुरू होही। इच्छुक उम्मीदवार 7 अगस्त तक एससीईआरटी के आधिकारिक वेबसाइट म ऑनलाइन आवेदन कर सकत हें। आवेदन पत्र के हार्ड कॉपी 14 अगस्त तक महाविद्यालय म जमा कराना होही। लोक शिक्षण संचालनालय डहार ले काली ले प्रदेश के सब्बो विकासखंड शिक्षा अधिकारी कार्यालय मन म अउ 12 अगस्त ले सब्बो शैक्षणिक अउ प्रशासनिक कार्यालय मन म अवकाश प्राप्ति अउ स्वीकृति के प्रक्रिया ऑनलाइन पोर्टल के माध्यम ले करे जाही। ये तिथि के बाद ऑफलाइन माध्यम ले करे गे आवेदन निरस्त माने जाही। ये आदेश संचालक लोक शिक्षण संचालनालय डहार ले जारी कर दे गे हे। राजीव गांधी राष्ट्रीय भूमि जल प्रशिक्षण अउ अनुसंधान संस्थान के सहयोग ले आज नवा रायपुर म मुंशी प्रेमचंद के जयंती के अवसर म कार्यक्रम के आयोजन करे गिस। ये मौका म राजीव गांधी भूजल अनुसंधान संस्थान के वैज्ञानिक मन प्रेमचंद के कहानी ऊपर नाट्य मंचन करिन। उहें, समारोह म हरिशंकर परसाई के प्रेमचंद के जीवन ऊपर आधारित निबंध प्रेमचंद के फटे जूते ऊपर एकल मंचन करे गिस। एखर अलावा राजभाषा अधिकारी गोपाल प्रसाद ह प्रतिभागी मन के बीच प्रेमचंद के जीवन ऊपर आधारित प्रश्नोत्तरी प्रतियोगिता करवाइन। कार्यक्रम म राजीव गांधी राष्ट्रीय भूमि जल प्रशिक्षण अउ अनुसंधान संस्थान, नेहरू युवा केंद्र रायपुर, नगरीय विमानन अउ सुरक्षा ब्यूरो, केंद्रीय जल आयोग, एकीकृत नाशी जीव प्रबंधन केंद्र, अंतरराज्य पुलिस बेतार केंद्र अउ एमएसटीसी के अधिकारी मन के संग 100 ले जादा प्रतिभागी मन भाग लीन। अउ पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली अधिकतर जगह म हल्का ले मध्यम बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म आकाशीय बिजली गिरे अउ भारी बरसा होय के चेतावनी दे गे हे। मध्य अउ दक्षिण छत्तीसगढ़ म भारी बरसा रहे के संभावना हे। मौसम विभाग ह काली ले 3 अगस्त तक प्रदेश म पानी गिरे के संभावना जताए हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। पूर्व केंद्रीय स्वास्थ्य सचिव अउ 1983 बैच के आईएएस अधिकारी प्रीति सूदन ल संघ लोक सेवा आयोग यूपीएससी के नवा अध्यक्ष नियुक्त करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के रायपुर स्थित निवास कार्यालय म हर गुरुवार के होवइया जनदर्शन कार्यक्रम काली 1 अगस्त के कोनो कारण ले स्थगित कर दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घाव फेर। रमेन डेका ह आज छत्तीसगढ़ के 10वां राज्यपाल के रूप म लीन शपथ। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन हे कि राज्य सरकार प्रधानमंत्री आवास योजना शहरी के तहत गरीब परिवार मन ल आवास दिलाए बर प्रतिबद्ध हे। अउ बीजापुर जिला म 1 लाख रुपया के इनामी समेत पांच झन माओवादी मन आत्मसमर्पण करिन। सुकमा जिला म सुरक्षा बल ह माओवादी मन के स्मारक ल करिन ध्वस्त। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।